अभिवादन करता हूं। मित्रों, आज आपण अण जग्या रे माथे जो इकट्ठा हुआ हों, आ संकट री घड़ी है। बार बार एक सत्यवादी व्यक्ति ने राजनीतिक स्वार्थ रे कारण जनता रे बीच में बदनाम करवा री लगातार पिछला 10 साल थी जो दमनकारी नीति रे तहत जो कार्य कर रिया है, उण वास्ते आप सब ने बीच में आज मैं कुछ बातों एड़ी कहूं, ताकि कम से कम हाचौर री जनता उण भ्रमजाळ में नी आवे। घटनाक्रम टिकट री जो पूर्व वक्ता है, काफी आप सबने बात बताई री। 2018 रा चुनाव रे बाद लोकसभा रा चुनाव आया। लोकसभा रा चुनाव रे में पासा आपणा लोकसभा रा प्रत्याशी आदरणीय एमपी साहब बण्या और एमपी साहब एक ही कियो कि मारे कांव करणो चाहिए। मैं कियो एक सीट तो अभी हारिया रहा 18 री, जो भी गलतियों री हुई वो एक अलग बात है, लेकिन लोकसभा री सीट आपणी हाथ मां नी जाणी चाहिए। मने के जीवाराम जी, हूँ आपणे लावणा चाहिए कि नी लावणा चाहिए? राजनीति रे मांय अगर थाने सफल वेणो वे तो एक मतदाता भी अगर घरे रहे तो उणने अगर आप नी लावो तो आप वटे मात खाए को। जीवाराम जी ने आपणे सम्मान रे हाथे आपणे लावणा चाहिए, पार्टी में लावणा चाहिए, जरे आपणो सतत व्यवस्था हाली। जीवाराम जी ने पार्टी में लाया और आदरणीय एमपी साहब उण टाइम में मारे समाज रा पंच वे कि भले अन्य कुछ समाजों रा पंच वे, उणों हाथे जो पवित्र स्थान माथे बात करी, जो आश्वासन दीदो, वो कोई गलत नी तो, सिर्फ बोल बे हता। चुनाव रे बाद, जीत्या रे बाद में समाज रा प्रमुख पंचों ने बोलावे सिर्फ अतरो कहणो तो कि लोकसभा रा 2018 में जो आपती हुओ वो वणने जाजम नीचे घालो रो। और 19 रा लोकसभा चुनाव रे मांय अभी जीवाराम जी ने आश्वासन देन अठे लाया है कि विधानसभा री अगली टिकट थाने दो। दान जी मैं थाने लाया है, लेकिन सब्र राखो, थे छोटा भाई हो, थारे और भी टाइम आवी रो, लेकिन एक बार जीवाराम जी ने टिकट दो तो दान जी आपणे मंदखों थी अलग नी जाता, मने विश्वास है। मित्रों, मने आंखों में आंसू आवे। भाई भाई ने लड़ाया रा, समाज में राम राम करणा बंद कराया रा, एक बीजा रे नोतरा में जाणा बंद कराया रा। अतरो कांव खोटो करियो ने समाज में एमपी साहब, आपने वो पूछणी चाहूं, धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने। और मैं ऋणी रो थारो 36 कौम रा समाज पूरो। आज अगर भाइयों ने कोई भेळा बेवा रो कणी काम करियो तो 36 कौम रा आप बुजुर्ग और युवा साथी करियो है। मारा शमशान एक, मारी धर्मशाला एक और मारी शिक्षण संस्थाओं एक। आज दिन तक जनता ने आ ठा नी तो कि चौधरियों में भी बे भाग वे, लेकिन तुच्छ राजनीतिक स्वार्थ रे कारण मैं सांसद साहब आपने पूछणी चाहूं, आ केम आप करियो, काऊ जरूरत पड़ी एड़ी? अन समाज आज दिन तक जनता रो जो विश्वास जीत्यो, जनता थी जो व्यवहार करियो, और अण समाज री बदौलत थी मारे नेता चुनीन आगे जाय रिया हो। 2009 री बात करो, 2009 रे में भी अगर सांसद साहब आप बण्या हो तो अण 36 कौम रा आशीर्वाद थी बण्या हो। 2008 रे में अगर जीवाराम जी निर्दलीय चुनाव नी जीत्या अठाऊं तो लोकसभा री टिकट कठा ती मारा भाई, अन्नो भी मने जवाब देजो रो। आ सत्य बात है, सौगन खाणी मारे आदत नहीं है, लेकिन आदरणीय एमपी साहब, आप बार बार सौगनो खाइन दुनिया ने भ्रमित मत करो, अने सत्य और ईमानदार लोगों ने बार बार बदनाम करो मती। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं, राजनीति स्वतंत्र व्यवस्था है, थारे जेड़ी करणी ज्यूं करो, मन गळी वो थारे पाए आवी, अन मन कन्नू नी गळे वणो रा रस्ता पकड़ी, लेकिन समाज ने तोड़णो, 36 कौम ने तोड़णी, आपस रो भाईचारो खराब करणी, अन आपरो स्वार्थ सिद्ध करणो कतई मैं स्वीकार नी करो। आज आप समाज रे लोग बैठा हो और 36 कौम रा लोग आज आपरा संगठन ने स्थापित करवा हारू अठे समय दीदो है। जीवाराम जी रे कोई चुनाव लड़वा रो कोई शौक नी है। अण उम्र रे लास्ट पड़ाव रे मांय अण व्यक्ति 35 साल तक अण हाचौर री राजनीति ने एक सफलता री सीढ़ी माथे चढ़ाई, आप सब ने ध्यान है। मारा भाई दानाराम जी आया अठे, कण मनसा हूं एमपी साहब दौंद जी ने लाया? मूं आपने जवाब पूछणी चाहूं, म्हारा आपणा समाज रा कोई अगर प्रमुख लोग जाइन कियो होवे के दौंद जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो उन समाज में आवे जवाब दो। 36 कौम रे लोगे अगर कणी कियो होवे आवे ने के दौंद जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो उन्नो जवाब दो। आपरा स्वार्थ रे कारण एक मित्र रे हाथे, एक दोस्त रे हाथे, एक थाळी रे में खावा वाळा आदमी रे हाथे थे उणरी राजनीतिक हत्या करो परी, आ कतई संभव नी है। म्हारे खेतरों रे में काम करवा वाळो बंधु काश्तकार, अगर बे भाइयों रे घरे जागण वे ने, एक भाई अगर नी मान, एक बीजो रियावड़ वे ने, तो जागण आवे वण पहला चिंता करे कि यार परमे पहला भाई रे जागण है, अन वो भाई इणने भेळो नी बेतो है, अण हारू वो पहला वणने व्यवस्था करे, बे भाइयों ने भेळा बरावे। आदरणीय एमपी साहब, हूं आपने पूछणी चाहूं, विधानसभा रा सुता सिर माथे आया रा, आप मेंबर ऑफ पार्लियामेंट हो, मैं बहुत मन में अपेक्षा लेन थाने दिल्ली भेजिया, कां आपरो फर्ज नी बणतो तो उण बे भाइयों ने चुनाव थी पहला भेळा बेवरावा रो? आप उण बे भाइयों ने भेळा केम नी बेवराया? अगर अण बे भाइयों ने भेळा बेवरावा रो कणी काम करियो है, तो 36 कौम रा लोगे करियो है। जन आक्रोश रैली रे मांय, जन आक्रोश रैली रे मांय, जरी जीवाराम जी न दौंद जी बेई भाजपा री जन आक्रोश रैलियों गांव में लेन आया। मूं धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने, मूंडे सड़े ना कियो, थे हम के बेई भाईड़ा एक वेजो परा, नीतर मोरे ठीक नी बैठे अठे। अन कांग्रेस रा कुशासन थी मैं तंग आयोड़ा हूं। कां एमपी साहब ने आ ठा नी तो के कांग्रेस रो कुशासन कतरो है, लोग म्हारा कतरा प्रताड़ित वे रिया है, जनता कतरी दुखी वे। एक मेंबर ऑफ पार्लियामेंट रे में अतरी होच नी वे और बार बार आ टिकट लाया रे 20 दिन रे में पग पसाड़ी रिया है। जीवाराम जी दादाराम जी रा पग करो, जीवाराम जी दादाराम जी रा पग करो। जीवाराम जी दादाराम जी केम बदनाम करे म्हारा भाई, इणों रे तो थे रसातळ में मेलणा जो मेलिया रा। लेकिन 36 कौम री जनता, अगर थे 15 साल रे में काम करियो वे जनता रो, तो जनता अपने आप आपरे घरे पर आवत री। एमपी साहब, बार बार मैं थाने मूंडा माथे कियो और अण टिकट लावे अणु एक महीना पहला कियो। मैं कियो एमपी साहब, थे दिल्ली रे में तीन टर्म्स एमपी हो और म्हारी बात कूड़ी वे तो शायद लाइव माथे म्हारा बड़ो भाई एमपी होंबळता वई, हर जण पवित्र स्थान माथे बात करणी हुई, मूं तैयार हूं। मैं कियो एमपी साहब, आपरे कान कासा हुआ रा है। और राजनीति रे में हमेशा जण आदमी लगातार जीत देखोड़ी वे वणने थोड़ो अहंकार और घमंडी आवे रो। मूं थोरो छोटो भाई हूं, थाने कहूं, थे थोड़का अजे मनखों थी व्यवहार अच्छो करणो ठीक राखो परो, ताकि मोरे भी नुकसान नी वे। मने शर्म आवे, एक मोरो पिता तुल्य बुजुर्ग अगर कोई आवे वणने तो तड़ाका थी बात करो। माली समाज री गंगा प्रसादी में गया, गंगा प्रसादी वे वठे भगवान वे, और आप ऊभा वी ना के थोरा वोट धोखो परा खाडा रे मांय। अरे मेंबर ऑफ पार्लियामेंट, थे काऊ मूंडा हूं बात करो? एक सामान्य मोरे समाज रो व्यक्ति अगर एड़ी बात करे, वणनु ओळबो आवे, थे मोरा नेता के थोरा वोट धोखो परा खाडा रे मांय, मतदाता रो थाने सम्मान करणो नी आवतो। एक कोई चीजों एड़ी हुई और उन चीजों रे बाद में भी अण व्यक्ति जो आ घटनाक्रम लावे ने हाथे आपणे खड़ा हुआ रा। एक दिन कोई जीवाराम जी ने दौंद जी ने कियो कि टिकट बदले आपणे एक ट्रैक्टर री रैली निकालो परी। तो भारतमाला रा ठेकेदार म्हारा कांग्रेसी मित्र जो एमपी साहब रो चार रस्तों माथे स्वागत करे, अन सुखराम जी भी आवे टिकट ले जरी स्वागत करे। उए बेजने कियो, चर्चा करता था कि आ ट्रैक्टर रैली कहता था, काऊ हुओ रे, तो उणे कियो, हमें ट्रैक्टर रैली बीजी भेळी है, अणोरे जे खंखेरो होतो एमपी साहब खंखेरायो परो, अणोरी हमें पाए पूंजी है नी, ए कोई करवा वाळा नी है। मूं वण म्हारा कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं, एक आपणो कार्यकर्ता दौड़ीने मारे पाए आयो कि एक ट्रैक्टर रैली थी बंद केम करी ने एम एम बात करता था, ने हमें तो कहणो पाए कोई नी है, साहब रे तो एक बंगलो रियो, बीजो कोई राखियो नी है। मैं उणने कियो कौन बात करता था? कि वे एमपी साहब रे स्वागत करवा रू चार रस्ते कांग्रेस गया तो वे बात करता था। मैं कियो कोई बात नी, दौंद जी रे परिवार में, कुटुंब में कोई एड़ी घटना घटी परी जो मैं ट्रैक्टर रैली वणने समाप्त करी, मतलब रोकी है। बाकी तू चिंता मत कर, हैंग करियो। मूं वण कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं, एमपी साहब ने भी कहणी चाहूं कि जीवाराम जी ने दानाराम जी रे सम्मान और स्वाभिमान हारू खेती करियो परी, भूखा रहियो परा, धन भी दियो, वोट भी दियो और मनखों रा पग पकड़ी ने वोट भी लावियो। लेकिन इनको टूटने नहीं देंगे। ये आप कान खोलकर सुन लेना। आपने भारतमाला के अंदर आदरणीय सुखराम जी ने एमपी साहब भारतमाला री ऑफिस रे मांय बेई जणा गठबंधन करे कांई काम करे, वो दुनिया ने आप सबने ध्यान है। और वण ऑफिस रे बारे निकळे ने एक राष्ट्रहित री बात करे और मोदी जी री बात करे ने एक के गरीब का साथ कांग्रेस का हाथ। अरे म्हारा भाई, थे भारतमाला री ऑफिस में कांई करे रिया हो? आदरणीय एमपी साहब ने, सुख जी ने मूं पूछणी चाहूं, हाचोर रे में भाई लक्ष्मण री घटना घटी, सरेआम गोली मारी, कारोला फांटा रे माथे एक हाटिया समाज री महिला रे हाथे कुचली ने मारी, बस स्टैंड रे माथे राहगीरों रे माथे स्कॉर्पियो गाड़ियों इसमें की उन्होंने कुचलिया रा। अबार भाई वीए जी की भील समाज री बे बालिकाओं ने वणों रे हाथे अत्याचार करियो और वणों ने नहर रे में फेंकी परी। मूं आदरणीय सुखराम जी को थे केड़ो न्याय दे रहे हो? आदरणीय एमपी साहब, आप कठे होंगोड़ा था उवा टाइम में? आप तो सांसद था, इबे तो हारोड़ा था। आप कदी जनता रा आंवड़ा लूसवा हारू नी आया। आप हमेशा आपरे अहंकारी व्यवस्था में मस्ती में मस्त रिया। बार बार जीत्या न अठे खेड़ाई करे परो मनखों रे वसरे में जो दीवाराम जी दौन जी रिया, वणनो लाभ उठावीने आप जीतता रिया। आप में विधानसभा री टिकट लेने आया हो। जीवाराम जी ने दौन जी कन्नी ना नी दीदो के एमपी साहब रे अठे मत जाजो, लेकिन जनता वठे जावा ने तैयार नी है। आ बात हासी है के कूड़ी? आदरणीय एमपी साहब, आप आज 20 दिन हुआ है, बार बार पंचों ने मिले, बार बार पंचों ने मिले। जीवाराम जी करो काले आया रा बेहो जणा। जीवाराम जी रे घर थी कियो कम से कम बेहो तीनों जणा आवो तो फोन तो करनो चाहिए, पहला मूं दूध तो लावे राखूं, चा तो पाऊं थोने। अचानक करे घणी आवो रा थी, हमलो बोलो रो। दौन जी रे घरे मुंडा रे मांय लोई वरे, ओटे जाइन के राजीपो करो। अरे भाई म्हारा, या भाई रे घरे एक युवा रो एक्सीडेंट हुओ है, वणने घरे लोई वरे। थाने कोई अंदर में, आंखों रे में, अहंकार में कोई दिखातो ही नी है। मूं आप सबने निवेदन करनी चाहूं, आपरी राय लेवा हारू, टिकट कटिया रे बाद में आदरणीय जीवाराम जी तो था जयपुर, दौन जी भी अठे था, लेकिन कार्यकर्ता आ के टिकट कटी री है, थे 5 वर मेहनत करी है, और थे अठे रहियो तो थोती रह रहा है नी, कार्यकर्ता आवे वणो ती रह रहा है नी, ढाड मिलाई परी थे अमदावाद जाओ परा। बे दिनों रे बाद में संजोग बणियो, आपरो आशीर्वाद रियो। जीवाराम जी ने जयपुर गया, जयपुर जाइन सीपी जोशी ने कियो कि आप गलत करियो रो, एक बच्चो एमपी साहब रे अठे जावा ने तैयार नी वे के मोनी ठा नी है। एमपी साहब के टिकट मारे ऊपर दीदी, मूं नार्को टेस्ट करावा ने तैयार हूं, या नार्को टेस्ट आप एमपी साहब कराओ। एमपी साहब लारला 4 साल ती तैयारी करता था कि मारे विधानसभा रा चुनाव लड़ना है, और मारा 36 कोम रा भाई मने कहता था कि थारे एमपी साहब रे चुनाव लड़ना, कीकर करसो? अन मैं पूछो थारे चुनाव लड़ना तो को तो करी, अन भाई ने तो मेलो आप करे धंधो, अन जीवाराम जी को माळा फेरो करनो कांई है, लेकिन मनखों रे वस में तो जाओ। 100 करोड़ रो बजट आयो अन 3 साल टर्म्स में कतरो आयो? 100 करोड़ रो बजट आयो है। एमपी फंड रो 1 साल रो 5 करोड़ रो बजट आवे। मूं एमपी साहब ने, एमपी साहब रा एक वीआरएस पीए ने पूछनी चाहूं, 5 साल थे कियो मारे दौन जी ने जीवाराम जी अठे था, मूं तो बारे तो जीवाराम जी ने दौन जी रे कहणे थे 1 रुपयो कन्नी गरीबड़े घरे टोको बणावा रा पैसा दीदा वे तो बात करो मने थे। ए दौन जी बैठा, मैं नईट क्षेत्र में गया, नईट क्षेत्र में लोग 800 रुपये देन टैंकर पाणी रो मंगावे। दौन जी के मूं एक कंपनी हूं बात करूं जो खारा पाणी रो मीठो करीन वो व्यवस्था करवा री करूं। मैं कहा, दौन जी संभव नहीं है, और नईट क्षेत्र मोटो है, एक बे घर वे, एक गांव वे तो अबे पार करो तो करो कांई? मैं कहा, टोका पाणी रा लाओ थे एमपी साहब रे फंड ती। एमपी साहब ती मैं फंड मांगे 100 टोको रो, ताकि मारा काश्तकार गरीब उण नहर क्षेत्र में उण पाणी टोको रे में वरसाद रो रिजर्व करीन कम से कम भू तो पी सके। अन एमपी साहब 1 रुपयो दीदो वे तो आप कह जेड़ी मूं उणरो सत्यापन करूं। एमपी साहब थे उठे कठे आपरा पैसा वापरिया, आवणो जवाब दो। 3 साल रा कार्यकाल में आपरे पीए साहब जण सरपंच 20% आपने रुपयो कमीशन दीदो, उठे आप आपरो फंड जारी करियो परो। क्यों? ये पैसा एमपी साहब आपरा नी है, ये पैसा मोरा है और अण काश्तकारों रा है। लेकिन एमपी साहब रे रो नी जांगी। एमपी साहब रे मन में यूं हुओ रो, आपरी अठे ऑफिस थी वा बंद करी परी। दौन जी ने जीवाराम जी ने बस कहो, मने कंटाळी परा, सुखराम जी रो कांग्रेस रो शासन, ऊपर ती बेदना एक। अन जनता तड़तड़ाइन मारे पाए मोड़े ही मरतो आवीन मोटी टिकट लेन आवे, ये इनकी पॉलिसी थी। और इण पॉलिसी ने आप समझिया रा, अणारू आप भी गोंठ बोधी परी, अणरो मोने गर्व है। मित्रों, कांग्रेस रा शासन में आज जो आपे भेळा हुआ हो, अणरो मूल मकसद है कि अण कांग्रेस ने कीकर हरावो। जयपुर थी आए जरे जीवाराम जी रे पाए फोन माथे फोन, काश्तकार के मैं रेले गया, अण कांग्रेस ने हरावा रो मोरे पाए कोई साधन नी। मजबूरन जीवाराम जी के करो तो काऊं करो, तो मैं के साहब आपे जाओ परा हाचोर, और हाचोर जाइन कम से कम आपे घरे आपबो वणु पहला मनखों ने बोलावे ने एक वेळा धन्यवाद दो। बहुत ही मोटी आस और अपेक्षा है थोरे बेयों ती। थे अतरा साल लोगों रे बीच में रहे हो, आज भी लोगों रो लाड और प्यार थोरे हाथे है। अने थोरे चुनाव नी लड़ना, मने के मारे नी लड़ना, लेकिन मैं कह्यो एक बार धन्यवाद दो कि ए धन्यवाद, हमें उदी थे मारो हाथ निभायो, अणारू थाने खूब खूब घणा घणा रंग, अन तू भी आऊं बणी जेड़ो मूं घरे बैठो थोरी सेवा करूं, अण बात रे माथे आपने आज निमंत्रण दीधो है। लेकिन आपरो वो उत्साह, आपरो जो वण दन आया वटा नैना लगावे, हाचोर रो जो जन भावना रो उत्साह देखे ने, मने भी मन में एक इंसानियत और नैतिकता रे नाते एम हुओ कि अगर आप अपना मनखों ने चौराहे रे माथे रला छोड़ो परा तो आप भी कटी न कटी भगवान रे घरी दोषी वयो परा। अण बात हारू आप सबने बुलाया है। आज भी सुबह आदरणीय जीवाराम जी रे घर ती कियो, भाया खूब मारे हाथे हुओ रो, भगवान मा खूब दुख दीधो रो, और राजनीतिक व्यवस्था रे में भी जणी मैं कन्नू खोटो नी करियो, लेकिन घर रा लोग मारे लारे पड़िया रा, कटी एड़ो कदम मत उठावजो, मारे वरे दुख देखणो पड़े। मैं कह्यो, यू चाट मत करो, 36 कौम रा लोग ओटे है, अगर थारो हित वही तो मैं बात करो, बाकी बात नी करो। उणे कह्यो, 2018 में जो कार्यकर्ता था, आप सब एक हुआ रहो, छोटी मोटी कटी भूल री वे तो जीवाराम जी तो हैंगो नी क्यों ज रहो, लेकिन अगर कटी रुई वे तो मो भी वणो रे हाथे माफी मांगो, मने क्षमा करो रा। थे अगर कोई कदम भी उठावो तो वा री मत राखजो, थे मारा परिवार रा, काळजा रा परिवार रा लोग हो। अणती वध तो काऊ भरोसो देरावे को आप सबने। और विश्वास करो, दानजी रा जतरा भी 60,000 जा मतदाता हता, 36 कौम रा लोग हता, दानजी रे घरे उण दिन भी मैं आप सबने विश्वास दिलायो तो कि आपरा स्वाभिमान और सम्मान हारू चाहे कुछ भी करना है, हम आपके पीछे खड़े रहेंगे। मैं उन सब कार्यकर्ताओं आंतरिक मंत्रणा भी करी, लगभग आप सब उनमें विराजमान हो कि आपने करनो तो करनो काऊ। आपरो अगर स्वाभिमान और सम्मान जटी आपरो जीवंत रहे, चाहे भले एमपी साहब रे उठे जाणो हुए तो मैं तैयार, अगर बीजे जाणो हुए तो मैं तैयार, लेकिन 36 कौम रा स्वाभिमान और सम्मान जिंदा रेवण माते मैं वचनबद्ध हो और रोला। आज मैं बैठा उठे, आप फैसलो करो कि आपने कठे जाणो है। एमपी साहब रे अठे लेन जाणा हुए तो हालो एमपी साहब रे अठे मैं तैयार हूँ, मारे जहर रो घोंटियो पीने भी मैं थे कयो उठे बैठा रहियो, मने कोई एतराज नहीं है, लेकिन मैं थारे हाथे दगो नहीं करो, आ विश्वास दिलाऊं। बंधुओं, बात कतरी लांबी चौड़ी नती। एमपी साहब टिकट ले पथपेड़ा जाता था। घर रा छोकरा हता, वणन माऊ आवेश में आया रा के रे रे रे, टिकट लाई री। बे जणा रे देवा री बात हती ने आ लाई री। एमपी साहब, दिल्ली री पंचायती का खोट हती, आप ही मन सत्यापन दो। एमपी साहब कह्यो, दिल्ली रे में जीवाराम जी, दान जी बे एक हुआ। जीवाराम जी कह्यो कि दान जी, जनता री आपणे आदेश तो जनता री भावना हता, जन आक्रोश रैली रे माय मनखे कह्यो एक वेजो परा, नीतर अठे दन दोरा है नो कांग्रेस हारे नी। वण बात मारे बे जणा एक टेबल माथे एक हुआ, एमपी साहब हाजर, एक मारो मित्र वरे हाथ रहतो, लेकिन वरे मारे मित्र काऊ करियो, वो वरे आपने सबने ठा है जो पूर्व वक्ता है कियो रो, वे झंडियो वतावा रो काम करावे परो, टेके परा वणो ने पछे हमें स्टार प्रचारक वणोड़ा एमपी साहब रे जो न्याल करी परा हुआ नी। मो आपने कहणी चाहूं, एमपी साहब आ कह्यो कि दे बे एक हुआ रा, अच्छी बात है, बे ओमो कन्नी एक टिकट मळी, जो वंचित रही वणने मो राज रे में अच्छी व्यवस्था कराऊं। माऊ रेवरोणो नी। मैं कह्यो टिकट दान जी ने मळे री तो जीवाराम जी रे यूं राजनीतिक बात रे में अच्छी व्यवस्था री बात मत करजो। जीवाराम जी रे थारे व्यवस्था सम्मान री करावणी पड़ी, मारा सम्माननीय और सिरमौर नेता है। दान जी तो मोटिया रे वरी आली, आ शब्द भी मैं किया। लेकिन एमपी साहब उन बाद में भी थे छल कपट करियो। छल कपट तो अभी 36 कौम रा लोग भी भाईचारा रे में कटी करता नहीं, दुश्मन रे हाथे भी नहीं करता। म्हे तो परिवार रा लोग हता, कान में वण दन थे कहत रो म्हारो मन हुयोड़ो है, अणां पोंतरा लेन जाओ हाचोर, अन 4 दिन घूमवा लेन जाओ रा, मूं टिकट लेन आऊं रो। आ कहतो ही आपे खरखंडा ने देखत यार, अतरी मोटी लोबी साड़ी बात करवा री जरूरत कठे परिवार में? अण बात रो दुख है। आज पूरा हिंदुस्तान रे मांय समाज ने खंडित करवा रो काम करियो एमपी साहब आप। जण शिकारपुरा धाम रा आशीर्वाद थी संत किसनाराम जी महाराज अण हिंदुस्तान रे समाज ने एक डोरा रे मांय पोयो। उण समाज ने खंडित करे ने पूरा हिंदुस्तान में सावा करया के ए बे कलबी है, एक नी है, बे कलबी। आ करवा रो कणी काम करे तो एमपी साहब आप करियो। और काले वंडे साबित हुओ रो के जिलाध्यक्ष जी एमपी साहब रे घरे बैठा बैठा एम के कि आप तो केड़ो कलबी हमके मांगता था, पहल के ओलो लायो न हमके थोरे वो हागी लायो, थे एक वापरा। एमपी साहब, हूँ आपने पूछणी चाहूँ, आप मौन समर्थन रे नो मतलब आप भी वण बात रे मांय सहमति जताई कि म्हारा चौधरी एक है। मूं आज अण मंच रे माथे आप सब ने पूछणी चाहूँ, आपे सब एक हो, एक धोतिया रा पोतिया हो। चौधरी समाज एक है, संगठित है, हिंदुस्तान में एक है। अगर आपने कोई तोड़वा री बात करे तो वो आपणो सहण नी, आ विश्वास राख दो। एमपी साहब, अतरा ती नी हाले, सामाजिक मंच रे माथे मूं थाने आ बात पूछूं, सामाजिक कार्यक्रम रे में थाने सामाजिक व्यवस्था में मने जवाब देणो पड़ी कि भाई ने भाई लड़ावा रो काम करवा री कठे जरूरत पड़ी। म्हारा देव जीवाराम जी बे टर्म एमएलए रिया है। अठे बैठा में एक आदमी मने बताओ रो कि जीवाराम जी कोई समाज रे में, जाति रे में, गोत्र में कोई भेद करियो होवे तो एक आदमी हाथ खड़ो करीन मने को रो। एमपी साहब, आ सीज करवा री कठे जरूरत हती, उण बात रो ये मने दर्द है। आवा वाली पीढ़ी मने माफ नी करे। म्हे आज जो चीज हास नी को, तो म्हे भी वणो रे पाप रा, पापी रा भागीदार वणो नारू मूं आपने हासी बात करूं। कोई मने चिंता री बात नी है, समाज और 36 कौम रा लोगों रे वसरे में हित रे हारू अगर कोई हासी बात कहणी पड़े तो मने कोई चिंता नी है। मीठी मीठी जैड़ी धमकियों देणी जे देजो री, ये धमकियों थे काले आया हो, मैं तो उणो पहला हीरालाल जी कांग्रेस रो, हमार रो कुशासन नजरों देखोड़ो, संघर्ष करवा रो मोर में मादो है रो। थे एमपी ता जनता रे हाथे नी रिया, लेकिन मैं गरीब राबड़ी पीनी हंज आयो जड़ो मैं कहूँ, अन काश्तकारों रा औड़ा लूसिया, आप सांसद था, आप सांसद था, आवीन एक दन औड़ो लूसियो न हाचो रे मैं 5 साल अन कांग्रेस रे खिलाफ, तो भी मैं मोरे मन ने हजमावत के आपणो एमपी है। आप हमेशा बहाना निकालता रिया। एमपी साहब, मारे समाज री एक महिला सरपंच, काल एक मारो मित्र भाषण देतो तो कि एड़ो लोठो आदमी तो मैं सांसद कदी नी देख्यो और हासोर में एमएलए बणे परो तो नकेल कसे परी अधिकारी। अरे मारा भाई, लोठा तो मैं ही गिणता था, लेकिन मारे समाज री एक महिला सरपंच, उआने साक्षर हती, ज्यादा ज्ञान नी, तो हमें उनी टीसी फर्जी हती कि नती, उआरा ससुर जी जाणे, उआरा जेठ जाणे, उआरा पति जाणे। उआरे हाथे मुकदमो हुओ, उनोरो पूरो परिवार एमपी साहब ने कियो, कहण मने एफआईआर दे रहो, मारा दोष नी है। एम है, कांग्रेस री कतरी भी महिला सरपंच बणी, एक रो चालान नी हुओ। और वण परिवार ने एनी रेस्पेक्ट दीदो के आ खोटो काम है, जदी मूं मदद नी करूं। उन बाद में मारी वा बहन, उन्नो सब्र टूटियो रो के मारे होरो न जेठ ने भाई नी जाए, लेकिन मूं एक वेळा एमपी साहब रे हाथे जाऊं, मैं गलती नी करी। वा बहन आई मारी साक्षात रे मैं, उन्हें कियो, एमपी साहब, मने अगर कोई चीज रो ठा वे का फर्जी वेन, हासी वेन, कूड़ी वे तो मूं अण सरपंच रो फॉर्म ही नी भरतो, मने ठा ई नी तो मैं तो मारे होरा जी न, जेठ जी न, मारे पति रे माथे विश्वास करे दस्तखत करिया है। मने ठा नी आ टीसी कटाऊं लाई है, मने अतरो ज्ञान नी है, मने अण व्यवस्था थी बचाओ, मने जेल थी बचाओ। मूं एमपी साहब आपने पूछणी चाहूं, आप अतरा लोठा हता तो उन अधिकारी ने बोलावे ने कहता, अगर मूं आपरी जगह वेतो तो उन अधिकारी ने सस्पेंड करत के वास्तविक अगर कणी गलती करी तो उन परिवार रे सदस्य करी है, उन बहन ने कोई ठा नी है। अनुसंधान रो अर्थ आवे तफ्तीश रो के हास रो हास ने पाणी रो पाणी वे। छोटो बच्चो वणे घरे मेले ने 7 दन जेल री, उन बात रो एमपी साहब मने जवाब दो रो। हड़ेतर री बात है, 6 नंबर डिग्गी, मारा काश्तकार बंधु 6 नंबर डिग्गी रा काश्त आज भी कागज लेने आया वी। वण में प्रजापत, राजपूत, मेघवाल, चौधरी, 36 कौम रा लोग वण कमांड क्षेत्र में था। आप 2013 रे में राज रे में एमपी था, आपरो जीव टपल गयो, आपरा वोट था, आपने वण डिग्गी ने आपरे प्रभाव रे में अधिकारों रो प्रभाव ले अन वण डिगी ने आपरे होरा रे घरे खेतर में धोणता लेगे टेकी। मने एमपी साहब पूछणी चावूं, 13.5 रे काश्तकार थाने वोट दीधा के नी दीधा? तीन-तीन बार दीधा, उणां रे हाथे से छल कपट करियो, उण बात रो भी मने जवाब दो रो। 13.5 रो एक राशन डीलर रो मामलो, बे पगों ती विकलांग और राशन डीलर रो मेंबर, राशन डीलर लेवा हारू गया जदे वे फॉर्म भराए। एमपी साहब ने उणे हाथ जोड़ीने किया, हाथों ती हालीन आयो, बे पग ती विकलांग मोहन मोती जी बैठा। मैं रिक्वेस्ट करी, मैं कियो, एमपी साहब अण विकलांग ने थे राशन रो कोठो देरावो परो। एमपी साहब रे कोन माथे जूं नी रेंगी और एमपी साहब वो कोठो लेन दीधो रो आपरे परिवार रे मांय। एमपी साहब, हूँ आपने जवाब पूछणी चाहूँ, भारतमाला रे मांय आपरो खेतर बचावा और हमारा 1000 किसानों रे हाथे जो थे करियो, उणरो भी मने जवाब देजो रो। अने विपरीत मूं जीवाराम जी री कार्यशैली रे संबंध में कहूँ, 2004 री बात हती। कासेला रो मारो देवासी भाई एक पग ती विकलांग हतो, उवे भी फॉर्म भरियो रो। और एक वरे जनरल हतो, जणे जीवाराम जी ने कियो रो, पूछियो के मूं फॉर्म भरूं, मारे ओ राशन रो कोठो सहीजे। जीवाराम जी के हो भर परो, मूं तने देराऊं रो। वणे भाई आपरे मर्जी ती फॉर्म भरियो रो, जरी लिस्ट आई, सिलेक्शन करवा री आई, जरे जीवाराम जी ने मैं बैठा हूँ टेबल माथे। मैं कियो साहब, तो के मैं तो अणने केन फॉर्म भरायो। मैं कियो वो विकलांग है। तो के मैं तो केन भरायो, काऊं करूं? मूं साहब रे धके ज्यादा बोली नी गयो, मूं रूम ती बारे आयो रो। वो मारो मित्र हुकाराम अठे वेला शायद, उणने कियो जीवाराम जी दयालु आदमी है, मूं तो ज्यादा नी बोले एक तो, लेकिन थोड़ा होमो पेश वे परो, थने देखे ने जीवाराम जी कई थारो फाइनल है, उणने आपे हमजावी। और वो ही किया जीवाराम जी ने, उणने कियो हमजायो कि मैं थने केन खोटो जरूर फॉर्म भरायो तो, लेकिन वो विकलांग है, अणने वरीयता दे, I am sorry, धकले कोई व्यवस्था हुई तो वो थारी करूँ री। ये कार्य प्रणाली होती है, ये नेता होता है, ये राजधर्म होता है। एमपी साहब, आपने एक काश्तकार को संतुष्ट नहीं किया, हमारे हाथ में कुछ भी नहीं है। आपको कैसे जिताएं, हमारे हाथ में नहीं है। मैं शीर्ष नेतृत्व को कहना चाहता हूं, ये कोटेज पढ़ लो। कल कोई कह रहे थे कि बगावती तेवर ने ढेकड़ जी तेवर, पंडित दीनदयाल उपाध्याय कियो है, अगर कोई बुरो व्यक्ति अगर टिकट लेन आवे रो, वो दावो करे कि मूं अच्छा दल रो हूं, तो जनता रो फैसलो है, जनता वणने मतदान देने आपरा सही व्यवस्था ने चुने। आ मूं आपने निवेदन करनी चाहूं, आपने मूं ज्यादा नी कहनी चाहूं। पूर्व वक्ता है काफी कुछ बात करी री है, जीवाराम जी ने कियो खड़ा हो रा, दान जी ने कियो खड़ा हो रा। हाँ, ए वातों मसोणियो वैराग चलायो, न तो जीवाराम जी खड़ा वे, न थे वे। मूं समाज ने पूछनी चाहूं, हाथ खड़ा करे ने, समाज मारो हाथ खड़ो करी पूछनी चाहूं कि काओ आपरी आज्ञा है जीवाराम जी ने व्यवस्था में खड़ा करवा री? मूं आपने एक बात पूछनी चाहूं, अठे कई एमपी साहब रा रिश्तेदार बैठा वी, बहन कुंवासी भी वई, 25 तारीख हुदी थे फोन करे ने उणां ना देखो को आपणो कोई रिश्तो नहीं है, 25 तारीख तक आ कहवा री हिम्मत है? आपरे घरे आवी, बहन ने चूंदड़ी उढ़ावी, हाथ पकड़ी, थारो एक वोट भी खराब हुओ तो जीवाराम जी रे एनो लास्ट उम्र रे माथे धोखो वई परो, कदी एड़ो काम न करो तो मने पहला कहजो। मूं समाज रे बंधुओं ने पूछनी चाहूं, 36 कौम रा पग करवा री हिम्मत है थारी? 36 कौम रा पग पकड़ना पड़ी, पंचायतों रे में इन्होंने सम्मान देनो पड़ी। आ अतरी ताकत है त्याग री भावना री? आ परिवार रा लोग बैठा होड़ में कोई होकार री बात नहीं है। जो है तो कहनो, नीतर कोई आबे हाथ जीवाराम जी ने नी देनो, नी करवा दो, क्योंकि और भी परिवार टूट गया, टूटने नहीं देंगे। आपने पूछनी चाहूं, वापिस हैंग जणा मळे ने अगर कोई होकार भरो तो व्यवस्थित भरो। मूं धन्यवाद देनी चाहूं भाई दान जी ने, लारला 20 दिनों थी एक छोटा भाई रे नाते कंधा हूं कंधो मळावे ने हाथे हले रिया है। हाजरा मने आवीन बात करे के यार, अण उम्र रे में जीवाराम जी अतरा दौड़े रिया ने अतरा मजबूत है कि हजारों तो टेलीफोन आवे और 12-1 बजे हुदी थाके परा। मूं जीवाराम जी ने कूं, साहब, आप हमें घरे जाइन हुई रो, मूं नैनो भाई है जी फील्ड में जाइन आठ भैला मूं पटावी ने आऊ रो, थे रेस्ट करो। आ थाने मंजूर है? मूं धन्यवाद देनी चाहूं दान जी ने। अण 5 साल में जो अण टिकट कटा रे बाद में अणे भाई मारे परिपक्वता जो दिखाई है, अणारू एमपी साहब, आप भाई दान जी चिंता मत करो, हजारों फोन आया भाई रे पाए, थे हैंग आ काऊ करो? मैं कियो, मैं कोई नी करियो, मैं मनखों ने हाथा जोड़ी करीन बात तो पूछो कि नी पूछो? घर में हृदय री दुख दर्द री बात करो, आ ई भी गुनो है। कालका अणे पूरो तांडव मचायो, बाहर ऊं सिरू यूं लावेरन, हाय, हाय, हाय करे। मैं कांई करियो? मैं तो कोई ऑफिस तो जी कोई करियो ही नी है। ये तो पहलती हाका बड़ा हरू करिया रा। मूं आप सबने पूछणी चाहूं, भाई दान जी ने कियो के थारो भविष्य कांई है? दान जी के मारो भविष्य तो है, आ बैठा ये है। हाचो री जनता रो जमीर खत्म नी हुओ। जीवाराम जी उम्र दराज आदमी है और मारा समाज रा सिरमौर नेता है। जो व्यवस्थाओं आगे पीछे हुई, वण चीज ने भूलजो। आ 36 कौम ने पूरो संपूर्ण समाज में आप सब रे समय क्षमा प्रार्थी हूं। अगर आगे छोटी मोटी कोई भूल भी हुई वे तो मैं थारे आगे पोतियों साल मोड़न तैयार हूं। एक बार मने माफ करजो रा, मैं आपरे सम्मान और स्वाभिमान रे हाथे कठी ठेस नी पहुंचाऊं। आ मैं थाने पूरो समाज विश्वास दिलाऊं। आज अठे घणी संख्या रे में लोग नी आया और वे अण हारू नी आया के कांई ठा कदाक, क्योंकि डिजायर कांग्रेस वाला री भी डाटी टेके डिजायर इन, भाईड़ो आ ई डाटी टेके डिजायर, मारी आली डिजायर। एमपी साहब, आपकी डिजायर इस जाजोसण से बाहर नहीं चलने देंगे। आप इस चुनाव के बाद 6 महीने के एमपी और रहेंगे। सांचौर से लगाकर भाद्राजून तक लोगों को पता चल गया कि इसने समाज को तोड़ा है। घर घर, ढाणी ढाणी आपका विरोध होगा। आपकी डिजायर को ईवीएम पेटी के अंदर हम बंद कर देंगे। कांग्रेस के कुशासन को और मेरे भाई के अहंकार और घमंड को ईवीएम पेटी में बंद करने का काम कोई करोगे तो आप करोगे, इस बात की सौगंध खा लेना, तो हम कोई बात पर आएंगे। एमपी साहब, आपने खूब खूब घोषणाएं कर दी, जालोर सिरोही में एक काम नहीं किया। मेरे सैन समाज के बंधु ने कहा कि हमें भी सभा भवन का कहा है, दिया नहीं। ऐसी ऐसी हजारों घोषणाएं, काम पूरा नहीं किया। वोट दे दो, मने दो रो, मूं ऊबरो, मने एमएलए बणाओ, मने। अरे तो भाई एमएलए का, एमपी है, कांई करणो? एमएलए में कांई घालियो, आ तो को मन री बात। लेकिन एक दक्षिण भारत में पिक्चर देखे जो नेता कीकर बणे, जो ए बे भाईड़े पिक्चर देखी दक्षिण भारत री, के उवां ने एम पटावो, उवां ने एम पटावो, अन पसे जनता पीड़ित वेनो आपणे पाए एम आवी री, अन पसे हमके राजस्थान में भाजपा री सरकार बणे, अन ओपे एटा मंत्री बणो परान, भाई साहब मोटा थे आपणे एमपी बणजो परा, एमपी रो तो बारे गोजा में। ये जनता एमपी साहब, ये लोकतंत्र है, लोकतंत्र में दीनदयाल का दिल जीतना पड़ता है, दादागिरी से कुछ नहीं होता। मैं आपको बड़ा भाई है इसलिए कह रहा हूं, अभी भी वक्त है। और ये समाज 36 कौम की हजारों की संख्या में बैठी है, जनता आपसे एक ही रिक्वेस्ट करना चाहती है। आपने तो 200 लोग बाहर के भेजे जीवाराम जी और दानाराम जी के यहां, ये 36 कौम की जनता आपको अर्ज करती है, प्रार्थना करती है, ये हमारे मतदाता है, ये भाजपा के मतदाता है, ये भाजपा के कर्णधार है। ये रिक्वेस्ट करके कहते हैं कि आप इन दोनों के पक्ष में अपील कर दो, टिकट आपके पास रखो, कि आपकी भावनाओं को देखते हुए मैं मेरा समर्थन इन दोनों को देने की अपील करता हूं एमपी साहब। और लास्ट तक आपको ये करना पड़ेगा। एक प्रजापत समाज के पंच ने कल मेरे को कहा, मैंने फोन किया तो उन्होंने कहा, कांई दुर्गा जी बात करो, अतरो मोटो समाज है, म्हारे समाज में अगर कोई एड़ी बात हुवे तो मैं तीन शब्द कह, बैठ जा, बैठ जा और बैठ जा। मूं समाज रा पंचों ने कहणी चाहूं, हास काढणो हरू करो परो, नीतर थाने आवा वाली पीढ़ी माफ नहीं करे। सुबह उणां ने को परो, बैठ जा, बैठ जा, नहीं तो नहीं चलेगा, नहीं चलेगा। केम नी माने? ये मतदाता थे, समाज थे, अन आपणो नी माने तो कांई पाकिस्तान ऊं वोट लावी कांई? ए रानीवाड़ा रा ने सिरोही रा ने मारा कई कार्यकर्ता बंधु मने फोन करे, थाने रळाया जेड़ा म्हाने ई रळाया। तो मैं के गाड़ी लीधोड़ा एक बे जणा आवे क्यों है? वो एक गियो, गियो ने कणी तो जिला प्रमुख रो झांसो टेक्यो, कणी कियो मूं थने एमएलए बणाऊं, कणी कियो मूं थने एम बणाऊं। गाड़ी लीधोड़ा अठे फरे। मैं उणां ने कियो, मारा भाई, ये हमारे 36 कौम के हित का मामला है या सांचौर विधानसभा का काम है। आप डीजल बाळणो बंद करो परो। आ भाई थाने एमएलए ने एमपी बणावे, आ काबिलियत हाचों री जनता राखे, आप नी तो थे काणा री आस राखो अड़ती भाई। अण हारू मूं आप सब ने निवेदन करणी चाहूं, अगर आपरे मांय ओ मसणियो वैराग नी वे और 36 कौम रा पग पकड़ी ने वोट लेवा री ताकत वे, 25 तारीख हुदी घर ती बारे निकलवा री ताकत वे, तो जीवाराम जी ने कह, दान जी ने कह, जो कोई कदम रखे नीतर इणों री गरीब राबड़ी पीन इणों रे घर दन काढवा दो, कड़ी एड़ो काम मत करावजो। 1% अगर कठी कमी री तो भगवान आपां ने माफ नी करे। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं। भाई साहब अठे हासोर में बे तीन जणा तो जिला प्रमुख बणाया, तीन चार जणा तो प्रधान बणाया रा। मार उलड़ा वे के मैं एम करों, वो करों। अरे म्हारा भाई, जिला प्रमुख वोटों ती वे है, काण ती वे? बे आपणे प्रधान वणी वोटों ती वे है, काण ती वे है? कृषि मंडी रो चेयरमैन वोटों ती वे है के यूं ही वे? आपे अगर नगर पालिका रा चेयरमैन बणावे तो वोटों ती वे है, काण ती वे? वोट तो जीवाराम जी, नानाराम जी पाए है। अगर म्हारा 36 कौम रा भाइयों ने अगर जिला प्रमुख भी बणावियो तो मैं बणावियो, प्रधान भी बणावियो तो मैं बणावियो, कृषि मंडी रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो, और अगर नगर पालिका रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो। अण बात री समाज रे पाए गारंटी है कि नी है? एमपी साहब सुबह आवी, भुआ रो तन काढी, बेंद रो तन काढी, मामा रो तन काढी, गनात रो तन काढी। अण हैंग ने पार करवा री ताकत है? समाज बंधुओं ने पूछणी चाहूं, खाली 36 कौम रो तो खूब लाड प्यार है। अणों रो तो अगर आपणी छाबड़ी रा जूतरा भी पहरावा परा तो आपणे ऋण नी उतरे। बे भाइयों ने भेळा बेरावा रो काम घर रे भाई काम नी करे, उणां ने 36 कौम काम करे और जो अणों तो पूछवा रो ही नी है। ए तो जरे चाहो जरे थाने आशीर्वाद देवा ने तैयार है। समाज रा बंधुओं ने कहणी चाहूं, थे अगर वोटों ने खराब नी करो, थे एक जाजम रे माथे आवे कसम खाए एक जगह वोट दो, तो बात करजो, तो हाथ खड़ा करो, हैंग समाज रा बंधु खाली। आपरे तरफ थी मूं एमपी साहब ने कहणी चाहूं, हाथ खड़ा ही राखो, मूं एमपी साहब ने थोती थोरो कराऊं, मैं फोन माथे। एमपी साहब आ लाइव देखी रिया है, एमपी साहब आ समाज और 36 कौम बैठी है, आपरो थोरो करे, आप अणों रे पक्ष में अण मतदाताओं रो सम्मान राखवा रे माय आप थी थोरो है, अर जाजम रे माथे।